स्मृत्यै नमः अनुत्तमायै नमः पुण्यकीर्त्यै नमः पुण्यलभ्यायै नमः पुण्यश्रवणकीर्तनायै नमः विद्यायै नमः वेदादिजगत्प्रसूते नमः सर्वव्याधिप्रशमन्यै नमः सर्वमृत्युनिवारण्यै नमः अग्रगण्यायै नमः अचिन्त्यरूपायै नमः कलिकल्मषनाशिन्यै नमः तारवीकुसुमप्रभायै नमः मृगांश्यै नमः मोहिन्यै नमः मुख्याय साक्षिण्यै नमः परस्यै शक्त्यै नमः परायै निष्ठायै नमः प्रज्ञानघनरूपिण्यै नमः माध्वीपानालसायै नमः मत्तायै नमः मातृकाभरणरूपिण्यै नमः महाकैलासनिलयायै नमः मृगालमृतदोर्लतायै नमः महनीयायै नमः गजामूर्त्यै नमः महासाम्राज्यशालिन्यै नमः आत्मविद्यायै नमः महाविद्यायै नमः श्रीविद्यायै नमः रामसेवितायै नमः श्रीषोडशाक्षरी विद्यायै नमः त्रिकूटायै नमः कामकोटिकायै नमः कटाक्षकिङ्करीभूतकमलालस्थायै नमः इन्द्रधनुप्रभायै नमः हृदयस्थायै नमः रविप्रख्यायै नमः घोरान्तरदीपिकायै नमः दाक्षायण्यै नमः दैत्यहन्त्यै नमः मुख्यै नमः गुरुमूर्तये नमः गुणनिधये नमः भूमात्रे नमः भुवजन्मभुवे नमः देवेश्यै नमः दण्डनीतिस्थायै नमः स्वरूपिण्यै नमः प्रतिपन्मुख्यरातान्त तिथिमण्डलपूजितायै नमः सचामरमावाणि सद्वदक्षिणसेवितायै नमः आदिशक्त्यै नमः अमेयायै नमः आत्मने नमः परमायै नमः पावनाकृतये नमः अनेककोटिब्रह्माण्डजनन्यै नमः नित्यविग्रहाय त्रिजगद्वन्द्यायै नमः त्रिमूर्तये नमः त्रिदशेश्वर्यै नमः अक्षर्यै नमः दिव्यगन्धाढ्यायै नमः सिन्दूरतिलकाञ्चितायै नमः उमायै नमः शैले अवरदायै नमः नागधीश्वर्यै नमः ज्ञानगम्यायै नमः अपरिच्छेद्यायै नमः ज्ञानदायै नमः अदृश्यायै नमः दृश्यरहितायै नमः विद्यात्रियै नमः वेद्यवर्जितायै नमः योगिन्यै नमः योगदायै नमः योग्यायै नमः योगानन्दायै नमः युगन्धरायै नमः इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिण्यै नमः सर्वाधारायै नमः सुप्रतिष्ठायै नमः सदसद्रूपधारिण्यै नमः अष्टमूर्त्यै नमः अजादैत्यै नमः लोकयात्राविधायिन्यै नमः एकाकिन्यै नमः भूमरूपायै नमः निर्द्वैतायै नमः द्वैतवर्जितायै नमः अन्नदायै नमः वसुदायै नमः वृद्धायै नमः ब्रह्मात्मेकस्वरूपिण्यै नमः